गोबरे गोबरे गणेश हो गईल, अब उहे विशेष हो गईल। बा कहाँ यहाँ पे आदमी, आदमी के भेष हो गईल। और शेर सुनी कि यूपी, इशारा समझे, यूपी बिहार ई बंगाल केने आपन देश हो गईल। और बा कहाँ पर जिंदगी मनोज, आदमी के रेस हो। बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गईल। बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गईल। माई रे अपना घर के वो आंगन कहाँ गईल। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हैं अनुराग रंजन और रउआ देख रहा बानी खबर भोजपुरी। आज हमनी के साथे देश दुनिया के जानल मानल भोजपुरी के नाम एगो बढ़िया उद्घोषक, एगो कवि आदरणीय मनोज भावुक जी बनी। और सबसे पहले हम मनोज भावुक जी के अपना खबर भोजपुरी के प्लेटफॉर्म पर स्वागत करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। और खबर भोजपुरी के तमाम दर्शक लोग हम प्रणाम करते हैं। आज यहाँ के आदरणीय पिताजी के तिथि बा। वहाँ के यही साल स्वर्ग के गमन कैनी, तो वहाँ के नमन करत हम सबसे पहले वहाँ के बारे में ही लोगों से कुछ जाने के चाहें, काहे कि वहाँ के मजदूर नेता के रूप में बहुत प्रसिद्ध रहल बनी। हमनी के भोजपुरियांचल से जाके वहाँ के अपन एगो अलग मुकाम हासिल करनी। तो थोड़ा सा वहाँ के बारे में हमनी के बताएं। बहुत भावुक क्षण बा। आज बाबूजी के जयंती है और इत्तेफाक बा कि आज हम गोरखपुर में बानी और बाबूजी अपन पहला नौकरी जो बा गोरखपुर में कई। और गोरखपुर में आज हम बानी एगो संयोग भाई पहले से तय ना रहा। हमारे यहाँ 6 तारीख के कार्यक्रम रहे। भाई जो संस्था बा भोजपुरी एसोसिएशन ऑफ इंडिया, वो लोग एगो सम्मान दिहल भोजपुरी रखने के। कवि सम्मेलन रहे, परम आदरणीय सुभाष चंद्र यादव जी एक गीतकार बने, वहाँ के कवि सम्मेलन के संयोजन के आयोजन के। तो 6 तारीख के रहे, लेकिन ओकरा बाद बनारस जाए के रहे, लेकिन सब ऊपर से तय। आज रला तो हमारा दिमाग में आयल है कि गोरखपुर में बाबूजी के करियर की शुरुआत हुई, तो काहे ना गोरखनाथ मंदिर में जो विश्व प्रसिद्ध मंदिर बा वहाँ पर वहाँ खातिर प्रार्थना सभा कही जाए और एगो आयोजन कही जाए। तो बहुत बढ़िया आज कार्यक्रम रहा। वहाँ प्रार्थना सभा भई, रामदेव शुक्ल जी की यहाँ गई जब वहाँ के अपन उद्गार व्यक्त कही। ओकरा बाद शाम के 6 बजे से एगो बहुत सुंदर कवि सम्मेलन भई जो में सुभाष चंद्र यादव जी, निशा राय जी, राकेश श्रीवास्तव जी, उनका पूरा टीम जी वहाँ सक्रिय। और भी बहुत सारा मित्र लोग आई जो लाइव फेसबुक से निकली। पिताजी के जीवन से संबंधित हुआ सवाल कहीं तो 60 के दशक में बाबूजी जैसे कि वो बताइए कहीं कि भोजपुरी अंचल से हमारा घर सिवान है, सिवान के रघुनाथपुर थाना में कौशल था। तो बाबूजी वहाँ से 18 साल में निकल गई नी, गोरखपुर आई, ओकरा बाद झरिया धनबाद गई, जेके नगर गई। 60 के दशक में रेणु उठा गई। उस समय बिरला के एल्यूमिनियम कंपनी हिंडाल्को जी उसमें शुरुआती होकर होत रहे और 60-61 में आ गई नहीं। 62-63 तक देखने की वहाँ के मजदूर के बड़ा शोषण होता जी और बहुत अव्यवस्था बा, जुल्म होता। तो ओकरा खिलाफ आवाज़ उठैनी, हड़ताल भी 63 में। फिर कुछ लोग समझौता भई कि ना वैसे ना हुई, लेकिन कोनो सुधार ना भई। तो 66 में बहुत बड़ा आंदोलन भई जौना में हिंडाल्को के चिमनी के धुआं बंद हो गई।
और पहला बार अब तक जो बा फैक्ट्री बंद भई। ओकरा बाद धीरे धीरे आंदोलन इतना बड़ा भइल बाबूजी 14 बरिस बाहर रहनी फैक्ट्री से और मजदूर यूनियन की लड़ाई लड़नी। मैनेजमेंट कितना ताकतवर होला जी ओकरा लड़ाई लड़े में कई बार वहाँ के जंगल में कई जगह छुपे के पड़ल। तो लोग वहाँ के महाराणा प्रताप की संज्ञा देवे, जिस महाराणा प्रताप कई जगह छुप छुप के लोग है घास की रोटी वो ढंग से व्यवस्था में रहनी, कई बार जेल गई और लोग उनकरा के मारे के कोशिश कैलस। और धीरे धीरे ई मामला चूंकि मजदूर के मामला रहे जी तो ये इतना आगे बढ़ल कि ओमे जयप्रकाश नारायण जी चूंकि जेपी आंदोलन 74 होने शुरू भई रहे, जी धीरे धीरे 63 से 74 75 तक 14 साल मामला गई। जी तो जयप्रकाश नारायण, जॉर्ज फर्नांडिस, लोहिया, राज नारायण जी, प्रभु नारायण जी, सब लोग जो समाजवादी सोशलिस्ट रहे इन्वॉल्व हो गए। मामला लाल बहादुर शास्त्री तक पहुंचल, लेकिन मन वादा भी कहनी कि में हम एकरा के टैकल करे, लेकिन तब तक ताशकंद गई और उनके देहांत हो गए। जी खैर बाद में कुछ आश्वासन के बाद फिर से वहाँ के ज्वाइन करावल गए, लेकिन कंपनी जन वादा कैलस और वहाँ के तेवर में कोनो बदलाव ना आई। अंत समय तक वही तेवर में वही ढंग से वहाँ के रहे। जी और ये साल देहांत जब वहाँ के भइल तो हमने के भी चूंकि हमारा जन्म 75-76 के तो हमारा भी उतना पता नहीं कि उस समय तक वहाँ के वापस ज्वाइन कर लेनी। जी लेकिन जब देखने की श्रद्धांजलि सभा में एक से एक विद्वान उनका समय के संघर्ष करे वाले लोग आई, तो यूट्यूब पर भी पढ़ल बा छिवर जंक्शन के जी सुने को उस समय के क्रांति की कैसे लड़ाई लड़ी, कैसे वहाँ के दुकान के व्यापार मंडल के स्थापना करी, उस शहर में चमचमात दुकान बनल। लेकिन बाबूजी जिंदगी भर टीन सेट वाला मकान में रहनी। हमने के हमरा खुद 96-98 में कोचिंग पढ़ा के मेडिकल के कोचिंग में लड़कन के पढ़ा के अपन पढ़ाई करी। बाबूजी 96 में रिटायर कर गए, जी हमरा खुद पढ़ा के अपन पढ़ाई पूरा करे के पड़ा। तो 500 से ज्यादा लोग के नौकरी देनी, लेकिन हमने के तीन भाई तीनों आदमी केहू एजेंडा को में नहीं के। तो ये सब रहे, कुछ सिद्धांत रहे, उस सिद्धांत पर जीवन भर चली। शुरू में हमने के लागे कि यार यहाँ क्या करते हैं लोग कमा के का कर लेता है, चाहे हमने के भी समय वहाँ के खाई। जी लेकिन बाद में लागल कि अभी लागेला कि कुछ लोग देश खातिर समाज खातिर ही पैदा हो ओकर जन्मे ही खातिर होला, तब सैल्यूट करे के मन करेला। अपना पिता के गर्व होला, आज पूरा देश वहाँ के नाम लेता। जब भी मजदूर यूनियन के बात होला, नेता के बात होला, पूरा देश में आदर के साथ नाम जी अब चूंकि रुआ भोजपुरी से लगातार जुड़ल बनी, भोजपुरी में रचना करतनी, भोजपुरी के कई कार्यक्रमों में रुआ बतौर उद्घोषक काम कइले बनी, जी। अपन सहभागिता दिले बनी। तो मैंने जो राउंड एक्सपीरियंस बा, अनुभव बा भोजपुरी के लेके, ओकरा बारे में हमने से कुछ साझा करी दर्शक लोग। देखिए अनुभव के दायरा तो बहुत विस्तृत बा, अलग अलग तरह के अनुभव बा। और उद्घोषणा वो हमारा काम के जितना जो रेंज बा उमें एगो छोटा सा ओकर हिस्सा रहल बा। चूँकि शुरू से ही चूँकि उद्घोषक के रूप में बार बार शुरू से जब हम 95 से भोजपुरी में लिखल था जी ठीक ठाक, चूँकि थिएटर से जुड़ल रही, मंच पर जाई तो लोग ये जिम्मेवारी संभाले के, चाहे कवि सम्मेलन होके, चाहे सांस्कृतिक कार्यक्रम होके, चाहे थिएटर होके, ये देत गई मिलत गई। तो राष्ट्रपति भवन से लेके और दुनिया के कई देश, मॉरिशस में, इंग्लैंड में, अफ्रीका में, जहाँ भी कार्यक्रम हुई, चाहे विश्व भोजपुरी सम्मेलन होके या चाहे छोटा छोटा गोष्ठी होके, तो जिम्मेवारी संभाले के मौका मिलल। अलग अलग मंच के अलग अलग अनुभव बा, जी अलग अलग संस्था, अलग अलग मंच के उन के आपन मिशन बा, आपन विजन बा। कुछ लोग ओकरा के दुकान भी कहेला जे अपना अपना तरीका से सजैले बा। ऊपर बहुत टिक्का टिप्पणी नहीं करे के, जो मूल बात बा कि ये सब चीज तो समय के साथ धोआ जाला, खत्म हो जी आज से 100 साल पहले के इतिहास देखिए तो हमने के केहू के एक हती नहीं याद करत जा कि कितना मंच सजौलस या केकरा से कौना ढंग के विवाद रहे या जौन बा अदर चीज के हमनी के खाली एक हाथ याद कर दिया कि ओकर जौन क्रिएटिविटी रहे, जी जौन रचना धर्मिता रहे, चाहे वो टेक्स्ट के होके चाहे वीडियो के, वीडियो दोनों की बात करते हैं। टेक्स्ट मतलब चाहे वो किताब के रूप में आई होके चाहे सिनेमा के रूप में आई होके, हमनी के मूल्यांकन हमनी के थोड़े पता कि भोलानाथ गमेरी के, चाहे मोती बिया जी के, चाहे धरिचरण मिश्र जी के, चाहे ओकरा पहले राहुल सांस्कृत्यायन के का कर है केकर खेत जोतत रहे। सही बात। वो लोग की जौन रचना चाहे सिनेमा में जो लोग काम करे, रामायण तिवारी, नाजिर हुसैन, पद्मा खन्ना, कुमकुम, वो लोग का बा क्रिएटिविटी आउट का बा, आउटपुट का बा, फाइनल अचीवमेंट का बा, ओकरा आधार पर हमने की लोग की बात करी। ए से
हमार जो पूरा फोकस बा कि हम जो काम करी ईमानदारी के साथ एगो अच्छा आउटपुट दी काम करी, ताकि आवे वाला समय वही के आधार पर सभी मूर्ख ना हो। अगर हम कचरा लिख के कहीं केहू के अवार्ड मिलता, सम्मान मिलता, मंच पर वाहवाही मिलता, आवे वाला जनरेशन ओकरा के कह दी कि ई कचरा जी, विद्वान पर पढ़ता। ए से असल चीज क्रिएटिविटी बा। ऐसे जे भी दर्शक सुनता हम ओकरा से इहे कहे, नया लोग बहुत लिखत पढ़त बा, लेकिन ओकर संख्यात्मक फेसबुक कइला से चाहे कि किताब अगर खूब छपता, क्वांटिटी तो बहुत बढ़ता, लेकिन Quality। गुणवत्ता क्वालिटी पर काम नहीं के हो। लोग दोहा लिखता, गजल लिखता, पता नहीं के छंद बहर का बा, दोहा लिखता पता नहीं के ओकर व्याकरण का बा, ठीक बा, कुछ लिखता। नया अगर फैशन चलल बा गजल में कि भाई कि दोहा वाला बहर है, सवैया वाला बहर है, नया नया तरह के चीज बेलय बेसुरा अपन समाज भोजपुरी की पहचान ओकरा लय के चलते। जी, बिल्कुल। जिंदगी में से जब लय गड़बड़ा जाए तो आदमी बीमार हो जाए। अपन भोजपुरी बीमार हो जाए। लय में रहे की जरूरत, जी, अनुशासन में रहे की जरूरत बा। कि तबे हुई जब मन खुश रही, जब साधना करे के मन करी, जब सीखे के मन करी। लेकिन खाली दुकान सजावे के होके, खाली क्षणिक चमके के होके तो साधना नहीं हो सकती। तो यही हमारा अनुभव बा कि चाहे वो मंच पर कोनो काम करता नहीं, ओकर दूरगामी परिणाम सोच के करी। चाहे वो क्रिएटिव काम करता नहीं, चाहे वो टेक्स्ट फॉर्मेट में होके, वीडियो फॉर्मेट में होके, सिनेमा खातिर होके, संगीत खातिर होके, साहित्य खातिर होके, बहुत सोच के बड़ा जिम्मेवारी के काम। जी, वो जिम्मेवारी का अगर एहसास हो ही हुआ पास, तो निश्चित रूप से वह कोनो ऐसा नल जरूर ना काम करे जो विष बन जाए, जो जहर बन रउरा एगो भोजपुरी के पत्रिका चलावी निकाले नहीं, जाए। जी जी तो ओकरा पीछे के बैकग्राउंड जोन बा, चाहे ओकरा एगो पत्रिका निकाले में मेहनत लागेला, समय आदमी के आप खर्च करे के पड़ेला अपन, तो ओकरा पीछे के मने जोन इनपुट बा ओकरा बारे में तनी से बताई हमनी के। देखिए, वो भोजपुरी जंक्शन पत्रिका बा, आर के सिन्हा जी के पत्रिका, हम संपादक बने। जी, तो जब हमरा के जिम्मेवारी दियल गई, वहाँ के पता बा कि एगो पार्टी से भी जुड़ल बानी, जी, लेकिन हमरा जुड़ला के मतलब ऊपर पार्टी हावी ना हुई, क्योंकि हमार भी को वजूद बा। ई हम वहाँ के धन्यवाद देते कि हमरा के ये आज़ादी देनी। जे वो पत्रिका के पढ़ता, चाहे जे लिखता, वो जानता कि भोजपुरी जंक्शन पे हम भोजपुरिया के नाम से 14 अंक, ओकरा बाद भोजपुरी जंक्शन, उस 60-62 गो अंक आ गई। उनमें लगभग 40 गो विशेषांक पर्सनालिटी बेस्ड बा, जी, जौना में महात्मा गांधी विशेषांक 3 गो, राम पर विशेषांक, वीर कुंवर सिंह पर विशेषांक, राजेंद्र बाबू पर विशेषांक, ई पर्सनालिटी बेस्ड विशेषांक हो गए। फेस्टिवल बेस्ड दियरी बाती छठ विशेषांक, दशहरा विशेषांक, फगुआ विशेषांक, चैता विशेषांक, जी नया साल वाला विशेषांक, तो अलग अलग एकरा अलावा अलग अलग थीम पर प्रेम पर विशेषांक निकलत गई, संस्मरण विशेषांक, माई बाबूजी विशेषांक, अभी जीवन मृत्यु विशेषांक आवता। तो पत्रिका जौन बा एगो अलग, चूंकि अब तक ये ढंग से काम ना भइल बा, जी, लेके चल भोजपुरी के गौरव विशेषांक को हम 27 आदमी के पार्ट 1 में डिटेल ऊपर बा। भोजपुरी के दिवंगत साहित्य से भी एक सब एक दिवंगत साहित्य से भी। तो हमार जो में उद्देश्य रहे वो यही रहे कि जौन पुरान काम अच्छा भइल ओकरा के दुनिया के सामने ले आवल जा। लोग जानत नहीं के, साचो नहीं के जानत कि कितना महत्वपूर्ण काम भइल। जी, आज जो नया काम होता, जो नया जनरेशन काम करता, ओकरों के ले आना एगो सेतु के काम कइल जाता। तो ई काम उनमें लगातार होता जो पत्रिका के पढ़ता। और डिजिटल इसे लेने की आज पत्रिका छपावल, ओकरा के सर्कुलेशन पे बहुत कठिन काम बा, ठीक बा, ओकरे के महत्व बा, लेकिन डिजिटल में फटाक से अमेरिका पहुंच जाता है, इंग्लैंड पहुंच जाता है। बहुत उनमें प्रोफेशनल लोग जे अलग अलग देश में बा वो भी जुड़ा था, पढ़ा था डिजिटल पर, रचना पर भेजा था। तो उनमें पुराना पीढ़ी नया पीढ़ी के बीच के उनमें जो ट्रेडिशन बा, मॉडर्नाइजेशन बा, आधुनिकीकरण बा, दोनों के बीच के उनमें एगो संतुलन बा। असल में जो गोल्डन मीन बा, जो बीच बा, जी, वो है भोजपुरी। अगर एकदम हम रेखा दी कि हम दादा वाला भोजपुरी लेके चले तो नया पीढ़ी नकार दी, एकदम हम नयके लेके चले तो भोजपुरी खत्म हो जाएगी। देखो बीच के संतुलन राखे, ठीक बगल के कहता कि ठीक है बबुआ के बोलाओ तो वो ठीक बा, केहू कहता बबुआ के चाल करो वो ठीक बा। अगर नया पीढ़ी चाल कर नहीं समझ तो संगे जबरदस्ती करे के जरूरत नहीं कि बहुत ठेठपन खाती। तो हम भाषा भी रखनी कि वो अपना सामान्य धारा के साथ बहे, तो वह सुर अच्छा।
उमें कहीं निगेटिविटी नहीं की, हमार हमेशा सुर रहल एगो कि हाउ टू फाइट क्रिएटिविटी के कि अच्छा चीज निकल के आवे। उनमें बहुत कमजोर लेखक के लोग, हालांकि लोग विरोध भी कल कोई कविता है कमजोर लेखक के भी हम छपनी, सुधार के छपनी, समझा के छपनी, तो ए से कि आखिर नया पीढ़ी ना आए तो पुरनका लोग तो चल जाए, तैयार करे तो ठोके भेजावे के पड़ी। एक बार लोग गालिब तो हो ना जाए, एक बार दिनकर हो ना जाए, तो ठीक बा कुछ प्लेटफॉर्म पर मौका मिले के चाहिए। कई बार हम कोरोना काल में कोरोना विशेषांक हमारे 3 गो निकला, उनमें गद्य पद्य बहुत नया लोग के कर भी देनी अवसर भी देनी, तो इहे ओकरा पीछे के बा कि भोजपुरी दुनिया में के हर वो आदमी के पास पहुंचे जेकरा पत्र पत्रिका में रुचि ना रहे, ओकरो लोग डिजिटल पत्रिका पहुंचे, पढ़े या लिखे। हमनी के ये वार्तालाप के दौरान एगो कविता के जरूरत महसूस होता है, काहे कि रउआ चूंकि कवि बनी, इतना चर्चित नाम बनी, तो एगो कविता हमनी के होके के चाहिए, हमनी के चैनल खातिर, दर्शक खातिर, तो एगो कविता सुनाई भोजपुरी में। का सुनल चाहे रुआ के गीत सुनाए, गजल कुछ शेर सुनी फुट कर जी। के बा केहू पर्सनल लेकर के मत ली कि गोबरे गोबरे गणेश हो गईल, अब उहे विशेष हो गईल, बा कहाँ यहाँ पे आदमी आदमी के भेष हो गईल। और शेर सुनी कि यूपी, इशारा समझे, यूपी बिहार ई बंगाल केने आपन देश हो गईल, और बा कहाँ पर जिंदगी मनोज आदमी के रेस हो गईल। कुछ पॉपुलर बा, अक्सर लोग वो शेर सुने के चाहेला, सुनी कुछ गायक लोग भी गईले बा। बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गईल, बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गईल, माई रे अपना घर के वो आंगन कहाँ गईल, खुशबू भरल स्नेह के उपवन कहाँ गईल, भौजी हो तोहरा गाँव के मधुवन कहाँ गईल। और एगो मक्ता के शेर सुना देते हैं, लंबा गजल बा कि बरिसत रहे जे आँख से, बरिसत रहे जे आँख से हमरा बदे कबो, बरिसत रहे जे आँख से हमरा बदे कबो, आखिर वो इंतजार के सावन कहाँ गईल, आखिर वही तरी एगो गजल बा वो हमनी के भोजपुरिया स्वभाव पर बाटे कि मोहब्बत खेल है ऐसन कि हारो जीत लागेला, और भूला जाला सभी कुछ आदमी जब प्रीत लागेला। और जो ना शेर खाती गजल भइल कि अगर जो प्यार से मिल जा तो मारो भात खा लेनी, अगर जो प्यार से मिल जा तो मारो भात खा लेनी, मगर जो
भाव ना होखे मिठाई तीत लागेला। और अंतिम शेर मक्ता के शेर, और शायद यह शेर हम दुनिया तक पहुंचावे के चाहतनी। जी एके हम पालन भी करनी, हमरा के बहुत बल देला। यह संगीत के ताकत है, यह कविता के ताकत है, यह मैसेज देता नहीं जी कि दुखों में ढूंढ लना राह भावुक सुख से जिए के। दुखों में ढूंढ लना राह भावुक सुख से जिए के। दर्द जो राग बन जाला त जिंदगी गीत लागेला। बहुत बहुत शुक्रिया। जी हम अपना भोजपुरिया दर्शक से ये कह कि हर दर्द के, हर दुख के राग बनाई, जी राग बनाए तो जीवन लय में रही, लय में रही तो रउआ भी स्वस्थ रह, भोजपुरी भी स्वस्थ रही। भोजपुरी के भविष्य बहुत उज्जवल बा। जी बातचीत के अंतिम पड़ाव को हमनी के बस इतने हम जाने के चाहें कि लोग चूंकि कई साल के अनुभव बा भोजपुरी के लेके, लोग काम कैले बनी, लोग संघर्ष देखले बनी, आवे वाला समय में लोग भोजपुरी के कहाँ देखत हैं? देखिए बड़ा कठिन सवाल बा, कहाँ देखत है। कुछ चमत्कार तो होखे वाला देखे जी एक सवाल जैसे नेता होता लोग से कुछ कोनो चमत्कार नहीं किया। दो तीन गो बात हमें में कहे के जरूर चाहे जी कि जो 40 साल 50 साल से लड़ाई चलत है भोजपुरी के 8वीं अनुसूची खाती, ओकरा 8वीं अनुसूची में जगह मिली। जी कब मिली हम देखी जाना, साल भर में मिल जाओ 4 साल, लेकिन मिले के बाद कहे कि ई अब जे लोग शीर्ष पर बा ओकरा खातिर तलवार के तरह खड़ा बा। जी तो ओकरा स्थान मिले के बाद जब 8वीं अनुसूची में स्थान मिली तो भोजपुरी जोन बा वो पेट से जुड़ जाए। आज जुड़ल बा, लेकिन जैसे इतना सिनेमा बनता तो करोड़ों लोग के चूल्हा जलता है, पूरा दुनिया में लाखों लोग के चूल्हा जलता। सिनेमा बा तो चूल्हा जलता, भोजपुरी टीवी चैनल आयल तो चूल्हा जलता, पत्रिका निकलता तो चूल्हा जलता, जब कमर्शियल प्लेटफॉर्म रोजी रोजगार मिलता। लेकिन वो सम्मान या वो व्यापक स्तर पर जब 8वीं अनुसूची में आ जाए तो एकेडमी वाला अवार्ड मिले लगी, ओकरा नौकरी मिले लगी, वो ढंग के ओकर थोड़ा मान सम्मान और रोटी दोनों की समस्या होई। जिंदगी में सबसे जरूरी दुइये गो चीज बा, दोनों में एगो ना रही तो आदमी वहां से डिप्रेशन में जाए। एगो तो रोटी और दूसरा इज्जत, ये तो चाहिए बेसिक ही है बा कि उनके पास रोटी के खूब बढ़िया व्यवस्था बा, इज्जत नहीं के तो ओकर घुटन शुरू होला, ओकरा खातिर उपाय करला। इज्जत बा, खूब सम्मान होता, हाँ रोटी की व्यवस्था नहीं के। अक्सर कभी लोग हमारा लेखन आदमी ऐसे ही स्ट्रगल करत रहेला। बहुत सारा लोग बा जे अभाव में पूरा जिंदगी जिएला, सब कुछ दुनिया घूमला के बाद भी कहीं ऊपर फोकस रहेला कि ठीक हम सम्मान खातिर काम करें। हम सिनेमा में बानी, आज सिनेमा पर हमारा किताब होता 450 पेज के, पता है भोजपुरी सिनेमा के इतिहास लिख ली। जितना किताब आई, चाहे पेंगुइन से अभिजीत घोष की किताब आई 2005 में सिनेमा भोजपुरी, उनमें 100 जगह हमारा नाम कोट कर क्या कि 2000 तक हम भोजपुरी सिनेमा के इतिहास लिख चुके रहे। हम 2003 तक अमिताभ बच्चन, सुजीत कुमार, कुणाल सिंह ये सब लोग के इंटरव्यू कर चुके रहे। मनोज तिवारी वगैरह के शुरुआत भेल, रवि किशन के पहला इंटरव्यू हम कर रही, सैया से करदम मिलनवा हेरा मास सैया हमारे के सेट पर 2002 पहला फिल्म में ऊपर कम से कम उसमें 60 अशोक चंजन, गंगा किनारे मोरा गाँव, धरती मैया, सब लोग इंटरव्यू कर चुके रहे, इतिहास लिख चुके रहे। वो धारावाहिक रूप में कई पत्र पत्रिका में छपा, महाभोजपुर वगैरह रहे, संविधान पत्रिका, तो वो लोग अनुवाद करके और डालल, लेकिन कोट करे नाम डालल। आज तक हमारी किताब ना छपल, आज तक हमारा कविता की किताब ना छपल, कविता से हमारी शुरुआत हुई। आज तक नाटक के इतिहास लेकिन ना छपल। दसन पांडुलिपि पढ़ल आदमी के भागवत चुकी हम भुजो खाए के बाद अब फड़ौटो के बाद ठीक बा, तो ए से ऊपर वो ढंग से फोकस ना हुई। छपल भी कोनो जरूरी नहीं है, जब छपे के बाद छप जाए। गजल की किताब पहले आई, लोग छलनी में पानी गीत की किताब आई। तो हमारा ये कहे के मतलब सवाल हम भुला के नहीं बताओ कि का सवाल क्लियर नहीं हुआ। सवाल क्लियर नहीं है कि मैंने भविष्य क्या देखा था नहीं भोजपुरी के, कहाँ देखा था। तो हम सिनेमा वगैरह की बात करते नहीं है
कि 8वीं अनुसूची वाला बा रोजी रोजगार से वही तरह सिनेमा बा कबो बंद ना हो, संगीत कबो बंद ना हो। जौन पूरा दुनिया के ग्लोबलाइजेशन में सवाल उठावल जाता कि भाषा पर दुनिया के कई गो भाषा पर संकट बा, वो लुप्त होके के कगार पर बा, भोजपुरी के साथ ही समस्या कबू ना है। ऐसे कि बिना सरकारी संरक्षण के कई गो देश के अपन भाषा हो गई। मॉरिशस में सरकारी मान्यता मिल गई, नेपाल में मिल गई, 14 गो देश में बोला जाता, मॉरिशस, फिजी, गुयाना, सुरिनाम, ट्रिनिडाद, टोबैगो, हर जगह। गीत संगीत में हमेशा जिंदा रही, भले कितनों फिल्म के प्रभाव हो के चैता, कजरी, झूमर, सोहर, फगुआ ये सब गाई तो भोजपुरी में गाई, अंग्रेजी हिंदियों में ना गई, अंग्रेजी तो दूर के बात। ये अपना गीत संगीत में, अपना संस्कार में, और जौन चीज लोक के होला, ठीक बा, लोक में रचल बसल ओकरा नष्ट होके संभावना ना रहे। खतरा बा, खतरा कहाँ बा कि हर घर के जो तीसरा जनरेशन बा वहाँ भोजपुरी के प्रति वो रुझान नहीं के, वो बोलतो नहीं के। आंगन के तुलसी सुखल जाता है, हमने बाहर के बगीचा का हाला के लेकिन 8वीं अनुसूची घरे से तुलसी के पत्ता सूखल जाती है, उनमें पानी डालने की जरूरत बा कि वहाँ लहला। अब रह गई बा कि लड़का काहे बोली भोजपुरी, जबरदस्ती बा, कुछ लोग मंच पर भाषण देला, अपना घरे में आके ना बोले। वो लोग कहला कि भाई अरे चौकी के बाद चौका में थोड़े कोई जाला, तो मंच पर बोले के बाटे ओकर एगो अलग चीज बाटे, अलग बात बा। तो काहे लड़का बोलो में इंटरेस्ट कैसे आवे पर काम करे को ना, तो सब लिखल पढ़ल जरूर बेकार हो जाए। कुछ संख्या आदमी हुई जिसे हम पागल बनी, इंजीनियरिंग की नौकरी छोड़ के 25 साल हो गए भोजपुरी का, 2008 में छोड़ के आके काम करते हैं। वैसे हम ही ना बहुत सारा सिनेमा में लोग बा, बहुत सारा कुछ ऐसे ही सनकी लोग होने। आज जो बाजार हिंदी में मंच के बाद कवि सम्मेलन भोजपुरी में तो नहीं किया ना, भोजपुरी में तो 10 को कवि सम्मेलन हुआ, एक जगह पैसा मिलेगा, 9 फ्री फोकट के बोले। अब वो शुरू हुई बा, आदरणीय सुभाष सर बानी वहाँ के तब 40 साल से करता है, भोजपुरी में पैसा नहीं के, फिर भी भोजपुरी में लिखा था। हमारा भारतीय भाषा परिषद सम्मान मिलल तो वहाँ लोग पूछल कि आप इंग्लैंड में है, आप अंग्रेजी में लिख सकते हैं, हिंदी में लिख सकते हैं, भोजपुरी में हमके भोजपुरी में के लिखी। तो भोजपुरी बात जो मान देला, सम्मान देला, अपमान देला, पागल कैलस, बहू जी कहला कि बौरा हो गई, सब कुछ के बाद उन्हें काम करता है। तो सनक चाहिए, पागलपन चाहिए, लेकिन सब कोई काहे सनकी, सब कोई काहे सनकी, तो ओकरा प्रति आकर्षण सिनेमा पैदा करत लड़का सीखता है। लेकिन अगर थोड़ा सा टेस्ट जायका बदले तो उस भोजपुरी खातिर, सेहत खातिर अच्छा हुई। लोग सिनेमा में जाए भोजपुरी के सिनेमा बनता तो भाषा सीखी, ओकर गाना सीखी, तो भोजपुरी के प्रति आकर्षण बढ़ी। 8वीं अनुसूची में आ जाए, रेडियो दूरदर्शन में ओकर डिमांड बढ़ी हुई। अगर हमें नौकरी मिले लगी, भोजपुरी IAS के सिविल सर्विस के परीक्षा में आ जाए तो लोग सीखी, तो ये आकर्षण बढ़ी, तो भोजपुरी के भविष्य अच्छा हुई। हमारा पूरा उम्मीद बा कि आवे वाला समय में ऐसा हुई जौन बिना सरकारी संरक्षण के पूरा दुनिया में, अरे मजदूर बन के लोग बैठ गई ना, मॉरिशस, फिजी, गुयाना में मालिक बन गई, गिरमिटिया बन के गई, गवर्नमेंट हो गई। तो जौन भोजपुरी के तेवर ही रहल बा ना नष्ट हुई, ना ओकर असर खत्म हो गया, और दिन पर दिन बढ़ी। जैसे एक भविष्य के लिए हम आश्वस्त बने, बहुत अच्छा भविष्य। अपन जौन गोरखपुर के यात्रा रहा है, एक यात्रा रहा बहुत माने टाइट शेड्यूल रहा, पैक रहा, लेकिन हमरा के इतना समय देने 20-25 मिनट एक खातिर बहुत बहुत धन्यवाद बा। उम्मीद करते कि फिर कभी भेंट मुलाकात हुई रहा चलत तो हमनी के फिर बैठ के बात कही भोजपुरी के लिए। ना बहुत अच्छा लगा, क्या कि इंटरव्यू तो आदमी अक्सर देते रहेला अलग अलग चैनल खातिर, लेकिन जो परिवार के भोजपुरी है परिवार जी, परिवार में गोतिया दियाद होला, बहुत तरह के झगड़ो झंझट होला, बहुत बात होला, लेकिन परिवार प्रति एगो जो लगाव होला जी, और वहाँ बदकही होला, बातचीत होला, तो बहुत अच्छा लगेला। ऐसे खबर भोजपुरी से बात करके फिर अच्छा लगा। हम ई चैनल की लगातार देखा था, उनका भी तारीफ पहले रखी कि ऐसा चैनल की जरूरत रहा, जौन खबर की लगातार जौन बा समय के साथ ही अपडेट करत होके। बहुत बहुत शुभकामना भी देता नीचे जी, बहुत बहुत धन्यवाद।